स्वागतम् महाराज। स्वागतम्, शुभ स्वागतम्, शरणागतम् महाराज। स्वागतम्, शरणागतम्, शुभ स्वागतम् महाराज। शुभ स्वागतम् महाराज, शरणागतम् महाराज। स्वागतम् महाराज, शुभ स्वागतम् महाराज। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्। गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्, गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्, गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्। ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। ॐ माता सरस्वती जय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। ॐ श्री वेद व्यास देवाय नमः। ॐ श्री शुकदेवाय नमः। ॐ पवन सुत महावीराय नमः। ॐ सतगुरुदेवाय नमः। ॐ कुलदेवाय नमः। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर, गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य व्यास गद्दी पर विराजमान 1008 महामंडलेश्वर श्री अर्जेश्वर नाथ जी महाराज और संगीत वृंद श्री सन्नी जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, आध्यात्मिक महाविराट संत सम्मेलन 17वां है और अज्ज चौथा दिन और पहली सभा है। धर्म प्रेमी बंधु, जेह्ड़ा समां लंघी जाना, जेह्ड़ा बेड़ी दा पूर इक बारी भरोची जंदा ऐ ते ओह् मुड़ियै ओकड़े बंदे हैनी कट्ठे होंदे उस बेड़ी च। साढ़ा इक इक सकैंट बड़ा कीमती ऐ। कोई पता नहीं कोलै साढ़े श्वास निकली जाने ने, कोई गारंटी नहीं। एह् भेत परमात्मा ने अपना हत्थ रक्खे। सानू नहीं पता साढ़े प्राण कुत्थै निकलदे, परमात्मा गी पता ऐ एह्दे प्राण कुत्थै निकलदे ने, किस बमारी कन्नै निकलदे ने, परमात्मा जानदा। धर्म प्रेमी बंधु, मेरे कोई भजन गा ते मिगी खुशी नहीं होंदी। मैं आखना, मेरा तुंदे कन्नै प्रेम ऐ, पर एह् अंधी भक्ति ऐ। अंधी भक्ति कीते दे परमात्मा नेईं जे मिलदा। परमात्मा तुसें गी नेईं लब्भा दा नेईं ते मिगी लब्भा दा। मेरा शरीर तुंदा गुरु नेईं ऐ, मेरा शब्द तुंदा गुरु ऐ। शरीर चली जंदा ऐ, शरीर नासवान ऐ, गुरु कदें भी मरदा नेईं ऐ, ब्रह्मलीन नेईं होंदा। मत कोई सोचे वे गुरु साढ़ा चली गेआ, गुरु शरीर है ही नेईं ते गेआ कुत्थै? गुरु दा शब्द ऐ जेह्ड़ा, ओह् गुरु ऐ। चिंतन करगे ओ, परमात्मा दा सिमरन करगे ओ, एह् सच्ची भक्ति ऐ। मन ते बड़ा खुश होंदा ऐ कि मेरे भजन गा कोई, ते मन बड़ा प्रसन्न होंदा ऐ, पर मनै दी गल्ल मन्ननी नेईं, सिद्धा ज्ञान दे। पार लाने आह्ला असेंगी परमात्मा ऐ। मेरा बी स्हाब लैने आह्ला अग्गें बैठे दा, मी आपे खरा किन्ना गुनाहगार आं, ते मेरा नांऽ लेइयै कि'यां तरी सकदे ओ तुस? गुण और सर्वगुण हर बंदे बिच न, भावें केड्डा बड्डा संत की निं होऐ, ओह्दे बिच बी गुण होंदे ते अवगुण बी होंदे, दो चीजां। जेह्ड़ा मर्जी बड्डे आश्रम दा संत होऐ, सर्वगुण इक्कै ऐ परमात्मा, जेह्दे च सारे गुण न। ओह्दे अवगुण बी गुण बनी जंदे। गुरु गी सिमरना धर्म ऐ। गुरु परमात्मा कोला घट्ट नेईं ऐ, पर परमात्मा बी गुरु कोला घट्ट नेईं। गुरु गी सिमरना उन्नै राह दस्से दा, जिसलै पूजा शुरू करनी ते जरूर गुरु गी याद करना। गुरु दी मूर्ति गी ध्यान करियै ओह्दा शब्द दा सिमरन करना ते अंदर परमात्मा गी बठाना, फिर ओह्दे कन्नै लिव लाई लैनी, सिमरन करना। जेह्ड़ा गुरु ने इष्ट देव दस्से दा ऐ, ओह्दी अंदर अपने बसाई लैना, अपने हिरदे बिच ओह्दा सिमरन करना, ओह् सच्ची भक्ति। पर एह् भक्ति होंदी अंदर बड़ियै, अंदर बड़ियै मन पसंद नहीं करदा भक्ति, बाहरली भक्ति गी पसंद करदा ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, ज्ञान दिक्खना, ज्ञान दी गल्ल सुननी सत्संग बिच। हुन जिन्नी जिन्नी बुद्धि होऐ, अकल होऐ, इन्ना इन्ना गै ज्ञान देना ना, जिन्नी मिगी समझ ऐ, में इन्ना गै देना, बद्ध कुत्थूं देना? कोई संत उप्पर काला बैठे दा होऐ, गोरा बैठे दा होऐ, बुड्ढा बैठे दा होऐ, बच्चा बैठे दा होऐ, थोड़ी उम्र दा, ओह्दी सूरत नहीं अपने अंदर बसानी ते ओह्दे अल्ल गै नहीं दिखदे रौह्ना। बड़ी सुरीली आवाज च बोला दा। अ'ऊं सना करना भी अपने मनै गी समझाना भी सच्चा ज्ञान केह्ड़ा ऐ। सारी उम्र भक्ति भी करदे रेह् ते बनेआ भी कक्ख नहीं, ते फायदा केह्? कुछ लब्भा नहीं। इस वास्तै असली ज्ञान दी परख करनी भी मेरा कल्याण कुत्थै होंदा, मेरी भक्ति सफल कुत्थै होंदी ऐ, सच्ची भक्ति है केह् ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, इक बारी देव सुर संग्राम होया, देवतें दा ते सुरें दा युद्ध होया ते देवते हारी गे। ओह् की हारी गे? जेह्ड़े राक्षस लोक हे, बड़ी भक्ति करदे, तपस्या करदे ते वरदान मंगी लैंदे। महिषासुर राक्षस हा, उन्नै वरदान मंगेआ ब्रह्मा कोला, भाई भगवान, शिव जी दा त्रिशूल भी मिगी मारी नहीं सकै, विष्णु दा सुदर्शन चक्र भी मारी नहीं सकै, राजा इंद्र दा वज्र भी मिगी मारी नहीं सकै, मिगी कोई भी देवता नहीं मारी सकै। ते ब्रह्मा आखन लगा, मौत दे वश गै, अमर में तुगी करी नहीं सकदा, पर जा, तेरी मौत इक कन्या दे हत्था होग। तो राक्षस आखेआ, भाई एडे एडे विष्णु भगवान, सारे देवते मिगी नेईं मारी सके, इक कुड़ी ने कि'यां मिगी मारना, कन्या ने कि'यां मिगी मारना? आखन लगा, मंजूर है। ब्रह्मा ने आखेआ, तथास्तु। बड़े बड़े राक्षस बड़े बड़े वरदान मंगी लैंदे। इक रक्तबीज राक्षस हा, उन्नै वरदान मंगेआ, मेरा इक त्रोपा खून आह्ला धरती पर डिग्गै ते ओह्दे चा इक राक्षस पैदा होई। में बी नेईं मरां ते जेह्ड़ा रक्त मेरा धरती पर पवै, जिन्ने त्रोपे पवै, इन्ने गै राक्षस पैदा होई जान। उसी कि'यां मारना? देवते दी हार होई गेई, राक्षस दी जित्त होई गेई। शिवजी, विष्णु, ब्रह्मा ने सलाह कीती भी हून ओह् कन्या केह्ड़ी होऐ जेह्ड़ा इ'नें राक्षसें गी मारै। त्रौने अपनी अपनी शक्ति कन्नै मुख बिच्चा हवा कड्ढी, ओह्दी इक जोत बनी, जेह्दा विष्णु दा अवतार होया माता वैष्णो। ओह् अस्त्र शस्त्र लेइयै शेर दी सुआरी उस्सै बेल्लै प्रगट होई गेई, युद्ध करन लगी राक्षसें कन्नै। जिस बेल्लै रक्त बीज गी मारेआ ते रक्त बीज दे खूना चा जिन्ने त्रोपे धरती पर डिग्गे, इन्ने राक्षस बनी गे। माता ने सोचेआ, "एह् निं मनना, इसी कि'यां मारना?" माता ने काली दा आह्वान कीता, काली रूप धारण कीता इक, जेह्दे हत्थै बिच खप्पर हा कि इसदा खून धरती पर निं डिग्गै, सारा अपने खप्पर च लेई लै ते पी ओड़ खून सारा। चंडी देवी दा अवतार लेई लै। जि'यां उसदा शीश कट्टेआ, ओह्दा सारा खून काली ने लेआ, खप्पर च पाया, पी लेआ। रक्त बीज, महिषासुर, सारे राक्षसें दा नाश होया। एह् जिसलै संसार दी रचना होई ते शक्ति दा बड़ा रोल हा एह्दे बिच। शक्ति बिना संसार नेईं परमात्मा बनाई सकेआ। तां गै अद्धा शरीर शिव जी दा पुरुष दा ऐ, अद्धा स्त्री दा। शक्ति दे बिना एह् शरीर हिल्ली निं सकदा। आत्मा ते पाई ओड़ै परमात्मा, पर चलना फिरना कि'यां, बोलना कि'यां? दिक्खेआ होना, जिसलै कोई मरदा ते आखदे ओह्दी बोलने दी शक्ति है निं, ओह्दी चलने दी शक्ति बंद होई। शक्ति दे बिना अस बोली बी निं सकदे, टुरी बी निं सकदे, दिक्खी बी निं सकदे। धर्म प्रेमी बंधुओ, समें दी परिस्थिति गी दिखदे दिखदे भगवान शिव ने एह् बी सिद्ध कीता कि जेह्ड़े राक्षस साढ़े हत्थै निं मोए, उसी शक्ति ने मारेआ। भगवान शिव ने लीला कीती, फिर देवतें दा ते देवियें दा युद्ध होया। फिर देवतें दा ते शक्ति दा युद्ध होया, देवियें दा युद्ध होया। जिस बेल्लै माता पार्वती स्नान करदी ऐ ते नंदी गी पैरे पर बठांदी ऐ, कोई अंदर नहीं आवे, ते नंदी शिव भगवान दी गल्ल ज्यादा मनदा, ओह्दा उपासक ऐ, ओह्दा भगत ऐ। शिव भगवान औंदे, नंदी नहीं ठाकदा। माता दे मनै च आया भई एह् शिव जी दा गण ऐ, एह् ते मना नहीं करदा, मैं अपनी शक्ति कन्नै इक पुत्र रूप बिच मैं त्यार करनी आं, जेह्ड़ा कुसै नहीं औंदा, मेरी गै गल्ल मन्नै और कुसै दी नहीं मन्नै। माता पार्वती ने अपने शरीर दी मैल लेई, उसगी आह्वान कीता, अपनी शक्ति कन्नै बालक बनाया। बहुत खूबसूरत बालक। और उस्सै बेल्लै ओह् जवान होई गेआ और माता पार्वती ने अपनियां सारियां शक्तियां ओह्दे बिच पाई ओड़ियां। उसी पैरे पर खलारेआ कि गणेश, मैं स्नान करन लगी, तू पैरे पर रहो, अंदर कोई नहीं आवे। शिव भगवान दी लीला। शिव भगवान आए, उस बालक ने रोकी ओड़ेआ। शिव ने पुच्छेआ, "तू कौन है?" उन्नै आखेआ, "मेरा नां गणेश ऐ, मेरी माता अंदर स्नान करै दी ऐ, उन्नै मिगी हुक्म दित्ते दा ऐ, अंदर कोई नहीं आवे।" ते शिव आखन लगा, "ओह् नहीं है, तू मेरा पुत्र है, उन्नै तुगी उत्पत्ति कीती ऐ तेरी, तू मेरा पुत्र लगा।" आखन लगा, "एह् नहीं मैं जानदा, मैं मां दी गल्ल मन्ननी ऐ, मैं अंदर नहीं जानदा।" शिव भगवान ने जिन्ने गाने हे अपने, जिन्ने देवते, आपे नहीं किश कीता, सारें गी भेजेआ, "भई इसी बालक गी रस्ते बिच्चा परा करो।" उ'नेंगी हंकार हा, सारा नष्ट होई गेआ। उस बालक ने राजा इंद्र गी राही ओड़ेआ, नंदी गी राही ओड़ेआ, वीरभद्र गी राही ओड़ेआ, शिव जी दे जिन्ने गण हे सारे हारी गे। गणेश ने अंदर नहीं जान दित्ता कुछ। सारे कन्नै युद्ध होया, शिव जी दे सारे गण हारी गे, फिर शिव भगवान आपे गे। आपे गे, शिव भगवान नाराज नहीं। उ'नें अपना अस्त्र चलाया, त्रिशूल चलाई ते शीश कट्टी। और माता पार्वती ने जिसलै सुनेआ, ओह् बाहर आई, इन्ने क्रोध विच आई मां, जिसलै दिक्खेआ गणेश गी पेदे, माता पार्वती गी रोह् चढ़ी गेआ, "भई सारा संसार इ'न्न पैदा कीता, मी किश नहीं कीता, मी इक बालक त्यार कीता, छोटे बच्चे गी मारी ओड़ेआ।" माता पार्वती दे ओंठ फड़कन लगे, गुस्से विच आई गेई, उ'न्नै विकराल रूप धारण करी लिया। इन्ना बल रूप धारण करी लिया, इन्ने क्रोध विच आई कि सारियें देवियें दा आह्वान कीता। स्कंद माता, कात्यायनी, कालरात्रि, महागौरी, भद्रकाली, कुष्मांडा देवी, सारियें गी याद कीता। सारियां देवियां उत्पत्त होई गेइयां जेह्ड़ियां जंग विच लड़ी दियां, जिसलै बेशा छुड़ी। और माता पार्वती ने ओह् रूप लिया, सारे देवतें गी घेरी लिया। और कोई भी देवता ओह्दे अग्गै हिम्मत नहीं करे जाने दी। माता पार्वती आखेआ, "ओ मां," विकराल रूप विच आई गेई, भगवान शिव भी कुछ नहीं करी सके। देवते नसदे ने, कोशिश करदे नस्सने दी, लेकिन इक बक्खी चंडी मां देवते गी घेरियै मूंडी ओह्दी बक्खी करदी, और माता पार्वती ने अपना इन्ना बड्डा मूंह अड्डेआ, सारे देवते अपने हिरदे विच समा, अपने हुदर विच पांदी गई। देवते इयां हवा कन्नै खिच्चियै ऐसी सीकड़ मारै, देवते ओह्दे मुख दे विच प्रवेश करदे। कुसै नस्सना। शिव भगवान ने दिक्खेआ, भगवान शिव अग्गै आए, अस्त्र शस्त्र नहीं चलाया। दिक्खेआ ना तुसें, जिसलै लम्मे पौंदे रस्ते ते माता कालका दा रूप ले दे, ओह् खंडा कूरदी ऐ, पैर छाती पर धरदी ऐ, कट्टन लगदी ऐ। फिर जिसलै दिखदी ऐ, "ते मेरा पति ऐ", फिर जीभ निकली आई, जोश ऐ जेह्ड़ा। शिव बोलेआ, "ओ मां, एह् मेरी लीला ऐ।" उन्नै आखेआ, "में तेरी लीला गी नहीं जानदी, मिगी पुत्तर चाहिदा।" उन्नै आखेआ, "तेरा पुत्तर जींदा करी ओड़ना।" माता शांत। शिव भगवान ने आखेआ, "जाओ, जिस मां ने पुत्तर पिट्ठी पिच्छे छुआले दा, ओह्दा शीश कट्टेआ, कोई भी लब्भै।" शिव जी दे गण गे, हाथी दा बच्चा, मां दा दूई बक्खी मूंह, ओह्दा शीश कट्टेआ और ओह्दे धड़ उप्पर लाया गणेश ने। शिव भगवान ने संजीवनी विद्या दे मंत्र कन्नै उसी जींदा करी ओड़ेआ। माता पार्वती मुड़ी निराश होई गेई। आखन लगे, "जींदा ते करी ओड़ेआ ऐ, एह् बंदे दा कमंदा बनाई ओड़ेआ, इसी कु'न मन्नना ऐ? मेरा पुत्तर इन्ना खूबसूरत हा, तूं हाथिया दी सुंड लाइयै जींदा करी ओड़ेआ, इसी केह् बनाया, ना जानवर ना बंदा।" पर इक बारी क्रोध शांत होए दा मुड़ी, ओह्कड़ा क्रोध औना बड़ा कठिन। भगवान शिव बोले, "ओ मां, सारे देवते विच श्रेष्ठ हो तेरा पुत्तर, एह् भी वरदान दे।" सारे देवतें कोला एह् श्रेष्ठ होग, एह्दी पूजा पैह्ला होग ते बाकी देवतें दी बाद च होग। फिर उमा गी थोड़ी शांति होई कि मेरा पुत्तर सारें कोला श्रेष्ठ है। मन्नी लेई गल्ल फिर माता पार्वती ने। सारे देवतें गी शिव भगवान ने आखेआ भी सारे एह्दी वंदना करो, कुसै देवते दा नांऽ निं पैह्ला औग, पैह्ला गणेश पूजा होग ते बाकी देवते बाद च। शिव भगवान दी गल्ला गी मन्नी ते गे देवते, पर मनै बिच उ'नेंगी आया, सारे देवते एड्डे एड्डे सम्माननीय ते एह्दी गणेश दी पूजा पैह्ले। पर मन्ननी पेई गल्ल। चंद्रमा ने दिक्खेआ, चंद्रमा बड़ा खूबसूरत हा। चंद्रमा ने दिक्खेआ भी एह् बंदे दा कमंदा बने दा, हत्थ जाई सुंड दिक्खी, गणेश अ'ल्ल दिक्खेआ, बोलेआ ते नेईं डरदा, पर मुस्कराया। एह् केह् बनाया, जिदी पूजा पैह्लें करनी ऐ, केह् ऐ? गणेश महाराज गी इन्नी बुद्धि दित्ती दी ही, माता ने इन्नी अकल दित्ती दी ही, उन्हें झट दिक्खी लिया चंद्रमा गी, मेरे अ'ल्ल दिक्खियै हस्सेआ। आखन लगा, चंद्रमा, मी सराप दिन्ना कि चौथी दा दिन मेरा जन्म होया है, उस दिन चौथी ही, और चौथी दा दिन जेह्ड़ा तेरे दर्शन करग ना, उसी चोरी दा इल्जाम लग्गी जाग, झूठा इल्जाम लग्गी जाग, कत्ल दा इल्जाम लग्गी जाग, भावें ना भी कीते दा होग, उसी मौत दी सजा होग। तेरा मूंह नहीं दिक्खन लगा कोई, जिस दिन मेरा जन्म होया चौथी दा, तेरा मूंह नहीं कोई दिक्खन। चंद्रमा गी श्राप देई ओड़ेआ गणेश। धर्म प्रेमी बंधुओ, भगवान दी लीला ना, इसी सिद्ध करने वास्ते भगवान कृष्ण ने पैह्ले अपना उप्पर गै कीता, ते वाकया श्राप लग्गी जंदा ऐ, कोई नहीं बची सकदा। यादव वंशियें दा इक यादव हा, ओह्दा नां सत्राजीत। छोटा जेहा राजा हा सत्राजीत। भगवान सूरज कोला उन्नै वरदान मंगे दा ते उसी कुसमत मणि दित्ती दी ही सूरज ने, जेह्ड़ी 1.25 मन सुन्ना रोज बनांदी ही, 1.25 मन सुन्ना रोज दिंदी ही। इक दिन भगवान कृष्ण ने आखेआ, सत्राजीत, एह् मणि मिगी देई ओड़, राजा उग्रसेन गी दिन्ने आं, राज करा दा ऐ ते राजें गी सुन्ने दी लोड़ होंदी पैसे। सत्राजीत ने आखेआ, एह् मणि नहीं देनी। उन्नै आखेआ, नहीं देनी, तेरी मर्जी, मैं जबरदस्ती थोड़े करनी। सत्राजीत ने जाइयै अपने घर सनाया कि अज्ज कृष्ण ने मेरे कोला मणि मंगी। घर आह्ली गी सनाया। तूं आखन लगी, तूं देई ओड़नी। आखन लगा, की देई ओड़नी? 1.25 मन सुन्ना रोज दिंदी ऐ। उन्नै ओह् मणि किल्ली टंगी ओड़ी। ओह्दा भ्राऽ हा पुरसेन, उन्नै ओह् मणि चुक्की गला च पाई ते घोड़े पर सुआर होया ते शकार खेढन चली गेआ। शकार खेढदा खेढदा ओह् जंगल बिच जिसलै पुज्जा ते जंगल कुत्थै हा? जम्मू। कुत्थू दा राजा ते कुत्थै आया शकार खेढन? अज्ज बी जम्मू जेह्ड़ी पीर खोह् जगह ऐ, उस जगह पर आया। उत्थै जामावंत दी गुफा ही, अज्ज बी है ओह् गुफा। सामने दा इक शेर ओह्दे पर दाड़ करदा ऐ, शेरा कन्नै मकाबला होया। शेरै ने उस राजे गी, पुरसेन गी मारी ओड़ेआ ते मणि शेरै ने लेई लेई। ओह्दी दहाड़ सुनी लड़ने दी ते जामावंत गुफा चा निकलेआ। जामावंत च इन्नी शक्ति ही, उन्नै शेरा गी मारी ओड़ेआ ते मणि शेरा कोला लेई लेई। शेर बी मरी गेआ, ओह् राजा बी मरी गेआ, घोड़ा बी मरी गेआ ते मणि जामावंत लेइयै गुफा च चली गेआ। हून ओह् जेह्ड़ी जामावंती ही, ओह् जामावंत दी बेटी ही, पुत्री ही। ते जामावंत गी भगवान ने वरदान दित्ते दा हा, जिस बेल्लै लंका कांड गी जित्तियै आए, रावण गी जित्तियै अयोध्या बिच आए, ते भगवान राम ने सारें गी सम्मानत कीता। सारें कोला पैह्ले सुग्रीव गी समझाया कि मी अंगद गी युवराज बनाए दा ई, अपने पुत्तर गी राज नहीं देआ, इसी राजा बनाया, ते अपने देश गी जाओ। सारें गी यथाशक्ति वरदान देइयै भेजी ओड़ेआ। ते जामावंत गी आखन लगा, तू केह् चाहना ऐ, तू दस केह् चाहिदा ऐ? ते जामावंत बोलेआ, राम, एड्डा बड्डा युद्ध होया रावण कन्नै, लेकिन मेरी ताकत दा रावण झटका नहीं सही सकेआ। "में चांह्दा ते रावण गी मारी सकदा हा, पर तूं मिगी मना कीते दा हा, रावण गी में मारना ऐ।" जिस दिन रावण फैसला करियै आया हा कि अज्ज युद्ध बिच राम दा शीश कट्टी ओड़ना, प्रतिज्ञा करियै आया हा, बड़े बेग दा ओह् आया ते में इक पुट्ठे हत्था दी चंड मारी ते बेहोश होई गेआ। कोई शास्त्र ना हा मेरे कोल। इन्ने जोर दा मुक्का मारेआ रावण गी, रावण बेहोश होई गेआ रथ पर। ओह्दा रथ भाई, रथ लेइयै मुड़ी वापस चली गेआ। मेरियें बाह्में दा झटका कोई नहीं सही सकदा। उन्नै आखेआ, "हून तूं चाह्न्ना केह् ऐ?" उन्नै आखेआ, "में चाह्न्ना कि मेरे कन्नै कोई युद्ध करै।" भगवान राम बोले, "तेरी एह् बी अभिलाषा पूरी करी ओड़ङ। तू सतयुग बिच बी ऐ हा ते द्वापर युग बिच बी, कृष्णा। एह् तृतीया युग चला दा ऐ। तू मेरा नरसिंह अवतार बी दिक्खे दा ऐ ते राम अवतार बी दिक्खेआ ऐ, ते त्रीया मेरा अवतार होना कृष्ण अवतार। उस अवतार बिच में तेरियें बाह्में दा जोर बी दिक्खङ, तू किन्ना गै तेरी बाह्में च जोर ऐ।" ते आखन लगा, "भगवान, इक गल्ल होर ऐ, जाओ में करनी।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "मेरे कन्नै कोई रिश्ता बना।" उन्नै आखेआ, "तेरी पुत्री होनी ते ओह् में ब्याह्नी, कन्नै तेरे कन्नै युद्ध करना ते फिर ओह्।" जामावंत तृतीया युग दा उस गुफा बिच बैठे दा। ओह् गुफा जम्मू ही। भगवान कृष्ण गी इल्जाम लग्गी गेआ चोरी दा। हून जोरै आह्ले गी कोई सामनै ते आखदा नेईं, सामनै आखियै मार खानी ऐ। भगवान कृष्ण कोला डरदे कोई गल्ल नहीं करदे। उ'आं अंदरों अंदर ही सत्राजीत आखदा, "कृष्ण ने मेरे कोला मणि मंगी, में दित्ती नहीं, उन्नै मेरे भ्रा गी मरवाई ओड़ेआ ते मणि लेई लेई।" इक दिन कोई देवियां पानी भरै दियां हां, ते ओह् आपे बिच आखन, "कृष्ण, कृष्ण।" ते ओह् बोली सत्राजीत दी घर आखन लगी, "कैह्दा कृष्ण ऐ, चोरियां करदा? मेरे देरै गी मारी ओड़ेआ ते साढ़े कोल ओह् कुसमत मणि ही, ओह् उन्नै लेई लेई, मंगे ते असें दित्ती नहीं ते उसी मारियै लेई लेई।" उ'नें भगवान कृष्ण गी पता लग्गा ते उ'नें सभा कट्ठी कीती, दरबार बिच आखेआ, "मिगी चोरी दा इल्जाम लग्गी गेआ, कीती दी में हैनी, पर मिगी चोरी दा इल्जाम लग्गी गेआ। हून इसी सिद्ध करना ऐ।" ओह् सैना लेइयै ते मणि तुप्पने वास्तै, भगवान दी लीला ही ना, तुप्पना कुत्थै हा? भगवान गी सारा पता। भगवान जम्मू आई गेआ। जिसलै गुफा कोल पुज्जा ते सारी सैना गी कसम पाई कि कोई भी अंदर नहीं आवै, मी कल्ले दा दिक्खना, मिगी शक ऐ कि इस गुफा बिच कोई जेह्ड़ा मणि लेती दी, की के घोड़ा मरे दा उत्थै दिक्खेआ गुफा बाहर, शेर भी मरे दा दिक्खेआ ते बंदे दियां हड्डियां भी पेदियां दिक्खियां। उ'नें आखेआ, "शेर ने मारी ओड़ेआ राजे गी ते शेरै गी मारी ओड़ेआ जिसने एह् मणि लेती। मणि इस गुफा दा अंदर ऐ, पर अंदर कोई नहीं आवै, मी कल्ले जा।" बलराम ने बड़ी कोशिश कीती, उ'नें आखेआ, "नहीं, तू बाहर रौह।" 27 दिन युद्ध कीता भगवान कृष्ण ने जामावंत। 27 दिन की कीता? इक घड़ी च मारी ओड़दे हे, रोज उसी मार दिंदा हा चंगी, ते उसी चेता ना करांदा भाई में है कौन। रोज मारना, उसी तसल्ली करानी। जामावंत तृतीय युग दा योद्धा हा, ओह्दे च ताकत शक्ति बड़ी ही, लेकिन भगवान कृष्ण ने उसी रोज मारना। 27वें दिन जिसलै मारेआ उसी ते उप्पर बैठा ना, ते जामावंत बोलेआ, "ओ मिगी सच्च दस्स, तू है कौन ऐ? राम ते नहीं है?" ते भगवान कृष्ण बोलेआ, "मैं राम हां।" "कुत्थै गेआ तेरियें बाह्में दा जोर? उस बेल्लै तू मंगेआ हा मेरे कन्नै युद्ध कर, तू युद्ध दे विच मेरी मदद कीती दी, मैं तेरे कन्नै युद्ध ना करी सकदा।" आखन लगा, "फिर जे राम ही ना, ते जे तू मिगी वरदान दित्ते दा, ते इक बारी मिगी दर्शन दे राम रूप विच।" भगवान कृष्ण रूप बदलिए, मूंडे पर धनस, ओ पख में वस्त्र, ओ रूप च प्रगट होइए जामावंत ने नमस्कार कीती। आखन लगा, "भगवान, इक वरदान तुसें होर भी दित्ता हा, तुसें एह् भी आखेआ, मैं तेरे कन्नै रिश्ता करंग। एह् जामावंती मेरी पुत्री ऐ, बहुत खूबसूरती ही जामावंती। एह् मणि एह्दे कोल ऐ, ओह् मणि कन्नै खेलदी ही। एह् मणि बी लेई जा, में दाजा च दित्ती, ते मेरी पुत्री कन्नै ब्याह करी लै। भगवान कृष्ण ने जामावंती कन्नै ब्याह कीता, ओह् मणि जेह्ड़ी ऐ, ओह् दाजा बिच भगवान कृष्ण दी। लीला ना भगवान। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। ते घरा आह्ली दा हत्थ छुड़की गेआ, ओह् कुतै गुआची। घरा आह्ला बड़े परेशान। उ'न्नै दिक्खेआ इक बड़ा बड्डा मंदर भगवान राम दा। अंदर गेआ ते पुजारियै कन्नै गल्ल कीती। आखन लगे, "भगवान राम अग्गें प्रार्थना कर, मेरे घरा आह्ली लब्भी जा, मेरे घरा आह्ली गुआची।" ते ओह् पुजारी लगा आखन, "सवा मन लड्डू सुक्ख ते आपे लब्भी जंदी ऐ।" उ'न्नै सुक्खन कीती कि हे भगवान राम, सवा मन लड्डू चाढ़ां जे मेरे घरा आह्ली लब्भी जा। थोड़ी जेही अग्गें गेआ, आपे बी तुप्पा दा। अग्गें हनुमान दा मंदर हा। हनुमान दा मंदर गेआ ते पुजारियै गी सनाया कि मेरे घरा आह्ली गुआची गेदी भाई, कल्ला दी गुआची दी, अजें निं लब्भी। ते आखन लगा, "भगवान अग्गें प्रार्थना कर।" आखदा, "भगवान अग्गें राम दे मंदर जाइयै सवा मन लड्डुआं सुट्टी आए दा।" ओह् पुजारी कोह्दा हा? हनुमान दा। हनुमान दी पूजा करदा, ओह्दा इष्ट देव हनुमान हा। उसी राम पर विश्वास ना हा, हनुमान पर हा। उ'न्नै आखेआ, "तू 2 किलो लड्डू सुक्ख यार, दिक्ख हनुमान कि'यां हुनै तुप्पी दिंदा।" उ'न्नै आखेआ, "चल यार, जित्थै सवा मन सुक्खे, इत्थै 2 किलो सुक्खी ओड़ना, कोई फर्क निं, घरा आह्ली लब्भी जा।" भगवान राम इन्ने प्रसन्न होए कि ओह् बी मेरा भगत ऐ, दिक्खो ओह्दी महिमा मेरे कोला बी बद्ध। हून इसी हनुमान दे मंदरै गै तुप्पी दिन्ना। कुदरती गै ओह् देवी जेह्ड़ी गुआची दी ही, हनुमान दियां पकरमा करा दी, अग्गें गै उत्थै पकरमा करा दी। ते ओह् घरै आह्ले गी लब्भी गेई ते पुजारी आखा, "दिक्खी हनुमान दी शक्ति, में तुगी सनाया हा नी, मेरा आखने दा तात्पर्य समझा दे तुस? जेह्ड़ा बी अपना इष्ट देव ऐ, ओह्दे पर विश्वास करना, सारी शक्ति ओह्दे बिच होंदी ऐ, पर शक्ति साढ़े विश्वास बिच ऐ। जे साढ़ा विश्वास नेईं, ते फिर शक्ति कुत्थों आनी? श्रद्धा, प्रेम, विश्वास ऐ जेह्ड़ा, एह्दे बिच गै शक्ति ऐ। कोई भगवान दी पूजा नहीं करदा, सेवा गै नहीं करदा, ते भगवान ने ओह्दी मन्ननी थोड़े ऐ। मनदा कोह्दी ऐ? जेह्ड़ा ओह्दा होइयै रौंह्दा। इस करियै अपना कोई बी इष्ट देव ऐ ना, समान सारें दा करना, कोई घट्ट नहीं ऐ। कोई आखै भाई शिव घट्ट ऐ जां ब्रह्मा घट्ट ऐ जां विष्णु घट्ट ऐ, एह् अपनी अपनी जगह सारें बिच शक्ति ऐ। शक्ति सारी श्रद्धा प्रेम बिच। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। कोई किन्ना पापी होऐ ते एह् नहीं सोचना चाहिदा भी एह् बड़ा पापी ऐ, मी बड़ा भगत ऐ। होई सकदा ऐ ओह्दी पिछले जन्म दी तपस्या थुआड़े कोला बद्ध होऐ ते ओह्दे बुरे कर्म ने जेह्ड़े, ओह्दे करियै ओह् पापी ऐ। जिसलै पुण्य कर्म आए ते ओह्दे जिन्ना साधु बी कोई नहीं होई सकदा। कोई शकारी हा ना, ते ओह्दा कम्म केह् हा? जानवर मारियै मास बेचना। शकार जाना, जानवर मारने ते उं'दा मास बेचियै ते टब्बर पालना। इक दिन राती बेल्लै जंगल दे बिच सरोवर ऐ, तलाऽ ऐ, ते तलाऽ दे कंढै ओह् दरख्ता पर चढ़ियै ते सारी रात बैठा रेहा, कोई जानवर कोई पानी पीन औंदा ऐ ते उसी मारना। पानी पीन औंदे ना जंगल च जानवर, तलाऽ कुतै कुतै गै होंदा। सारे जानवर पानी पीन औंदे ते ओह् इस हीखी उत्थै तलाऽ दे कंढै रेहा, भई पानी पीन कोई जानवर आवै ते मेरा शकार बनी जा। शिवरात्रि दी रात ही ते होर हा बिल दा बूह्टा, बिल पत्तर। शकार कोई आवै नेईं ते ओह् बैठे दा ताक बिच ते पत्तर खोही खोही थल्लै सुट्टदा जा। इ'यां पत्तर त्रोड़ियै ते थल्लै सुट्टे ते थल्लै कुतै पराना कुतै शिवलिंग हा, ओह्दे पर पौंदे रेह्। कोई पूजा थोड़ी करा दा हा भई शिव जी भगवान प्रसन्न होई जा, कुदरती। ओह्दे पिछले जन्में दे पुन्न कर्म ओह्दे होए ते ओह्दा ऐसा संजोग बनेआ। सवेरै 4 बजे ते इक मृगणी, इक हिरनी पानी पीने वास्तै आई। जि'यां ओह् पानी पीन लगी ते उन्नै सारी रात उसी कोई शकार ना हा लब्भे दा, उन्नै कमान पर तीर चाढ़ेआ। जिसलै धनुष पर, ओह् मृगणी ने दिक्खी लेआ, ओह् बोली पेई। पैह्ले जानवर बी बोलदे हे, ते नेईं बी बोलन ते परमात्मा बट्टे बिच बोली पौंदा, खरै परमात्मा गै बोला दा हा। ओह् हरनी बोली, आखन लगी, "तेरे निशाने दा उप्पर मी तू निशाना लाए दा ऐ। मेरे दो बच्चे न छोटे छोटे, मी उ'नेंगी दुद्ध पलाइयै ते मुड़ियै आई जन्नी आं, मी वचन करनी आं, धर्म करनी आं तेरे कन्नै।" हिरनी लगी आखन, "मी अपने बच्चे गी दुद्ध पलाइयै मुड़ियै आई जन्नी आं, तू मिगी मारी लै।" ओह् शिकारी आखन लगा, "अस इन्ने अविश्वासी बंदे आं, विश्वास नहीं करदे, बंदे बी नहीं करदे, तू ते इक जानवर ही, तू अपने प्राण बचाने वास्तै आखा।" ओह् आखन लगी, "अज्ज शिवरात्रि ऐ, मी सच्चे मन कन्नै वचन देनी ऐ, मी बच्चें गी दुद्ध पलाइयै ते आई जन्नी आं, ते मेरी बाण नहीं लाया, तीर नहीं चलाया।" शिव जी भगवान दी किरपा होई, शिकारिये दे मनै च बी दया आई, उन्नै आखेआ, "जा पलाई आ।" हिरनी दुद्ध पलान गेई, बच्चें गी दुद्ध पलाया ते आखन लगी, "बच्चेओ, हुन मी नहीं औना, मी वचन करी आई दी आं ते मी जाना वापस।" शिकारी कन्नै वचन कीते दा, उन्नै तीर, बूरे दा तीर चाढ़े दा कमान पर नहीं चलाया, मी नहीं गेई ते मी खरै किन्ने जन्म जानवर गै बने रौह्ना ऐ। अज्ज शिवरात्रि दा दिन ऐ, मी झूठ नहीं मारना, मी जाना ऐ ते उन्नै मिगी मारी लैना। ओह् बच्चे रोन लगे, छोटे छोटे। ओह् आखन लगे, "मां, तेरे बगैर असें नहीं रौह्ना, अस बी तेरे कन्नै चलने आं, इक शकार नहीं, त्रै शकार ओह्दे होई जागे।" उस मां कन्नै दोए बच्चे आए। और जिस बेल्लै उस सरोवर पर पुज्जे ते शिकारी ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "वचन तू कीते दा, मिगी मेद नहीं ही तू पूरा करदी, ते एह् बच्चे कन्नै लेई आए।" उन्नै आखेआ, "एह् मेरे बगैर नहीं रेही सकदे, तू त्रौनें गी मारी लै कट्ठे, तेरा किश बनी।" सोचें पेई गेआ। ओह् जेह्ड़े पत्तर चाढ़े दे हे, शिव जी भगवान दी किरपा होई, शिव भगवान प्रगट होए। ने वरदान दित्ता कि अज्ज कोला लग्गियै शकार छड्डी दे, जेह्ड़ा बी कम्म करगा ओह्दे बिच गै तुगी बरकत होई जानी। बच्चे पालेआ, ना कुसै गी मारना ते ना मास खाना। तुसें बी सना दा ते सुना दे ओ, जेह्ड़े मास खंदे ओ, अज्ज प्रतिज्ञा करी लैओ कि अज्ज कोला लग्गियै असें मास नहीं खाना। मास कु'न खंदा ऐ? जिंदे टेढ़े दंद न। कुत्ता मास खंदा ऐ, दंद डींगे न। शेर मास खंदा, ओह्दे बी दंद टेढ़े न। चित्तरा ऐ, बिल्ली ऐ, उंदे दंद टेढ़े। जिंदे सिद्धे दंद न ते डीका कन्नै पानी पींदे न, ओह् मास नहीं खंदे। बंदे दे दंद सिद्धे, डीका कन्नै पानी पींदा, सारा ज्ञान ऐ। हुन ढग्गा ऐ जां घोड़ा ऐ, इंदे दंद डींगे ते नहीं ऐ, सिद्धे ना, ते डीका कन्नै पानी पींदे साढ़े आंगर। सुट्टेओ 2 किलो मास डंगरें दी खुरली च, भला खंदे न? ओह् निं खंदे। तुं'दे कोला ते डंगर चंगे न मास खाने आह्ले। ओह् भक्ति गै निं करी सकदा जेह्ड़ा मास खाने आह्ला, ओह्दी भक्ति निष्फल जंदी। मुर्गा मछली मंदरा जो जो प्राणी खाए, तीर्थ बरत करे 100 बारी, सब कुछ रसतल जाए। ऐसी बमारी जिसी लग्गी दी होऐ, दुआ इ'यां जंदी जि'यां खूहा च पवै दी दुआ लगदी नेईं। सारी भक्ति बी इ'यां खूहा च पौंदी ऐ मास खाने आह्ले बंदे दी। भक्ति करियै ते मास खाइयै। अपना इक अंग बड्ढो हां, किन्ना दर्द होंदा ऐ। तुस मारदे ओ टप्प ते बड्ढियै ओह् मारदे ओ। उं'दी गल्ल बक्खरी ऐ। कल गी कोई मिसाल देऐ भाई देवते, उसी खाने दा अख्तियार ऐ, जेह्ड़ा मोए दे जींदा करी लै जां ओह्दी रूह दा बंदोबस्त करै भाई कुत्थै जा। अस ओह् निं होई गे, देवते निं होई गे। देवते निं सानू आखदे मास खा, एह् प्रसाद ऐ। बरत रक्खे दा होंदा मंदर दे, कोई लड्डू दिंदा, अस खन्ने आं। उत्थै निं प्रसाद दा अपमान होंदा, नेईं मेरा बरत ऐ। ते मासा बारी आई जंदा, अस प्रसाद खा दे। उत्थै निं कड़ाह् खान होंदा, ते कड़ाह् बी उत्थै लेते दा होंदा, कड़ाह् खाई लैना, नेईं, अस प्रसाद खा दे। तर्क ऐ ना, खाने दा दिल अपना ऐ, तर्क देना ते जानदा बंदा। धर्म प्रेमी बंधुओ, जिन्ने सुना दे ओ, अज्ज प्रण करी लैओ कि असें मास निं खाना। मास खागे ओ ते मासा आह्लियें जूनें च जागे ओ। जेह्ड़ियां जूनां मास खंदियां ना, उं'दे बिच जन्म होगा। मुर्गा मछली मंदरा जो जो प्राणी खाए, तीर्थ व्रत करे 100 बारी, सब कुछ रसतल जाए। मुर्गा केह् खंदा? अस कुक्कड़ खन्ने आं, कुक्कड़ केह् खंदा ऐ? तुस थुकदे ओ ना, खंगार थुकदे ओ, ओह् बी चुक्की लैंदा। ढेरै दा उप्पर गंद खंदा ऐ। तुस उसी केह् खंदे ओ? ते गंद खंदे ओ। मछली केह् खंदी पानियै बिच? मोए दे जीव खंदी ऐ मछली। ते जे तुस मछली खाओ ते मुर्दे खाने दे बराबर ऐ, क्योंकि ओह् मुर्दे खंदे। इस वास्तै अज्ज कोला लग्गियै पक्का प्रण करी लैओ कि असें अज्ज कथा बिच सुनेआ ऐ, अज्ज चौथे दिन दी कथा असें प्रतिज्ञा कीती कि अज्ज कोला मास निं खंदे, मास खाने आह्लियें जूनें दे बिच साढ़ा परमात्मा जन्म निं देआ। इंसान जूनी बिच मुड़ी इंसान बनाया ते अपना भक्त बनाया, अपनी भक्ति सानू देआ। ते अस अज्ज कोला लग्गियै मास दा त्याग कीता। जेह्ड़े खंदे न, ओह् खागे ओ ते मेरा केह् जाना, मेरा आखना बनदा ऐ, जेह्ड़ा परमात्मा ने मिगी ज्ञान दित्ते दा, में उ'ऐ देना। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। भगवान कृष्ण लाल की जय। बाला दूर करे हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे दुख विनसे मन का। स्वामी दुख विनसे मन का। सुख सोबति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम त्रै लोकपति, स्वामी तुसी त्रै लोकपति। कृपा करके दीजो, महिमा करके बख्शो, चरण कमल भगती। हरि ओम जय राधा कृष्ण। पार ब्रह्म जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो तेरा जस गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सांचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जय हो। नारा जय जय श्री राधे श्याम। नारा वीर बजरंगी हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति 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 ओम। फल रोटी, फल रोटी, ओए फल रोटी मक्खना दे नाल भागरा। फल रोटी मक्खना